जय जोहार। आदिवासी संगी यूट्यूब चैनल राउर मन के स्वागत करें। रांची से 15-16 किलोमीटर उत्तर में सुतियांबे स्थित मुंडहार पहाड़ मुंडा मन के ऐतिहासिक विरासत, झारखंड के छोटा नागपुर के सब आदिवासी मन के शान, आदिवासी मन के पहचान। इस समय अतिक्रमण के दौर से गुजरात है। आरएसएस और हिंदू संगठन मन मुढ़ार पहाड़ के अपन कब्जे में लेगे के लगे हर प्रकार से कोशिश करे देखल जात है। मुढ़ार पहाड़ के ऊपरे हिंदू धर्म के मूर्ति मन, झंडा मन लगाए के उस जगह के अपन बनाए के लगिन कोशिश कराते हैं। आदिवासी मन के हाथ से छीन लेवे के कोशिश कराते हैं। मुंडा आदिवासी मन के शान विरासत के आरएसएस मन ले लेवे चाहते हैं और उकर विरोध में अब छोटा नागपुर के आदिवासी मन जमा होके आरएसएस के और हिंदू धर्म के ई चाल के नाकाम करे के लिए एकजुट हो शुरू हो और एकजुट हो के उमन के विरोध में आवाज उठा रहे। गेलक एतवार 17 तारीख मुनहर पहाड़ गोटा झारखंड के मुंडा मन और अन्य आदिवासी मन जमा हो रहे। मुंडहर पहाड़ के आरएसएस तथा हिंदू संगठन मन से बचाए के मुहिम चलाए लगे। आदिवासी मन जमा होए के मुंडहर पहाड़ में जहाँ सुतिया मुंडा के राज रहे, जहाँ मदरा मुंडा के राज रहे, उस जगह के आरएसएस मन और हिंदू संगठन मन हनुमान के मूर्ति लगाए के और झंडा मन गाड़ के हिंदू धर्म के स्थान परिवर्तित करे चाहते हैं, सेकर विरोध कर रहे हैं। और हजारों के भीड़ में सब कोई ऐलान कर रहे कि मुनहर पहाड़ के बचाए के लगी सरकार कदम लेवे के चाहिए। आदिवासी मन के ऐतिहासिक विरासत के बचाए के लगी जेएमएम सरकार ठोस कदम लेवे के लगी। अगर सरकार आरएसएस और हिंदू धर्म के ई अतिक्रमण के बंद करे नीक कोशिश करी होले आदिवासी मन खुद आरएसएस और हिंदू धर्मी मन के मूर्ति मन के उस जगह से निकलाए के दूसरा बाटे कह रहे, चाहे जमा कर देवे सरकार के, चाहे पुलिस थाना में। ई आह्वान करना है सरना धर्म नेता मन, आदिवासी नेता मन। और जब भी हम जमीन बचाने आते हैं तो कहता है कि ईसाई का एजेंट है। मैं ये कहने के लिए आया हूँ साथियों, कि आप आइए और संगठित होकर आइए। आज हमारे बीच में सभी संगठन के लोग आए हैं। आज चाहे देख लीजिए, सभी सरना समिति के अध्यक्ष आए हैं, हमारे धर्म गुरु जी आए हैं, लेकिन पूरे झारखंड नहीं, पूरा देश आदिवासियों को देख रही है। उसकी जमीन पर हमला हो रहा है। एक तरफ मैं कहना नहीं चाहता हूँ, जहाँ धर्म कोड का सवाल है, मैं धर्म गुरु से भी कहना चाहता हूँ, आप पूरी झारखंड का ही धर्म गुरु मत बनिए। पूरे देश के आदिवासियों को, चाहे हमारा 781 जनजाति है, चाहे डोंगी पोलो मानने वाले लोग हैं, चाहे सरना वाले लोग हैं, चाहे भीली वाले लोग हैं, चाहे गोंडी वाले लोग हैं, सबको एक छतरी में लाइए, क्योंकि पूरा देश हम आदिवासियों का था। लेकिन आज हम लोग संघर्ष कर रहे हैं अपनी आर्थिक बचाने के लिए। इसलिए आइए, मिलजुल करके अपने अभियान को चलाएं और आदिवासियों के धर्म के आधार पर देश में स्थापित करें। और ये कहना चाहते हैं आपको साथियों को, एक हिदायत दीजिए कि 15 दिन में यदि नहीं हटाएगा तो हम समाज के लोग जाके हटाएंगे। ये संकल्प लेने की आवश्यकता है। तुमकुड़िया के लिए हम लोग संघर्ष कर रहे हैं, पहाड़ पर्वत के लिए संघर्ष कर रहे हैं। सबसे ज्यादा जमीन छीना जा रहा है। इसलिए आज ही तय होना चाहिए, यहाँ के मुख्यमंत्री के पास जाएंगे और जो भी संकल्प हमारे पास पास हुई है, इसको अविलंब प्रस्ताव पारित करने का काम करिए, तभी समाज आगे बढ़ेगा। ये आदिवासी समाज आज एक तरह से कहा जाए कि हम लोग हसीये में चले गए हैं, क्योंकि अपनी कमी को बोलना पड़ता है। और मैं आपके माध्यम से सभी संगठन को संदेश देना चाहता हूं कि जब तक हमारे जितने भी आदिवासी संगठन रांची शहर के अंदर में हैं, उसमें जब तक एकरूपता नहीं आएगा, एकजुटता नहीं आएगी, एक विचारधारा नहीं होगा, सुतियाम्बेगढ़ हो, पहाड़ी मंदिर हो और ऐसे जहाँ जहाँ पर भी हैं, ज़मीन में तो लूट है ही। हम लोग मुख्यमंत्री को बोलते रहे, सरकार को बोलते रहे और जिस सरकार को भी हम लोग अपना चाहते हैं, अगर सरकार चाहे तो 2 मिनट में ये समस्या खत्म हो सकता है। क्योंकि मदरा मुंडा के समय में जब बजरंग बली झंडा नहीं लगा था, मदरा मुंडा राजा जब थे, उसके समय जब जय श्री राम लिखा हुआ नहीं था। अब जो यहाँ अतिक्रमण हो रहा है, तो ये अतिक्रमण करने वाले कौन है? तो यहाँ का जो संगठन है, यहाँ का जो समाज के लोग हैं, जो सरकार को भी बता रहे हैं, प्रशासन को भी बता रहे हैं, तो प्रशासन को इसके ऊपर कार्रवाई करना चाहिए कि जहाँ पर जय श्री राम लिखा हो या तो पर जहाँ झंडा गाड़ा हो, उसको हटा देना चाहिए। आज अभी लड़कों में जो जोश देखा गया, उतावलापन जो देखा गया, उनको मनाया गया कि वो लोग किसी भी हालत में जान प्राण देकर भी उस झंडा को हटाना चाहते थे। लेकिन हम लोगों ने उसको रिक्वेस्ट किया है कि प्रशासन, सरकार से हम लोग बात करेंगे, 15 दिन का हम लोग समय मांगेंगे। यदि सरकार कुछ नियम जो है हमारा धरोहर को बचाने के लिए उस अतिक्रमण को हटा देती है, तो ये अच्छी बात है। मैं एक बात और ज़रूरी बात कहना चाहता हूँ कि जो जनजाति सुरक्षा मंच के लोग जो इसको अतिक्रमण करना चाह रहे, जो वनवासी कल्याण केंद्र के जो लोग हैं, वो लोग खुद को हिंदू बोलते हैं। जो खुद को हिंदू बोलते हैं, तो हिंदुओं का तो भाई अपना अलग स्थान है। आदिवासियों का जो हम प्रकृति उपासक है, हमारा ये स्थान है। तो जिस तरह से चर्च अलग है, मंदिर अलग है, मस्जिद अलग है, तो तुम मंदिर जाओ ना, मस्जिद जाओ ना, गिरजा जाओ ना, कहाँ किसने रोका है? लेकिन हमारा जो मदरा मुंडा राजा का जो सुतियाम्बे गढ़ है, हमारा जो धरोहर में आस्था का जो केंद्र है, तो यहाँ पर अतिक्रमण हम लोग नहीं करने देंगे और उनको नहीं करना चाहिए। समाधान को हम लोग सरकार के पास रखें और सरकार के तरफ से जितना जल्दी हो, अगर सरकार करती है तो ठीक है। वैसे हमारा जो पांचवा अनुसूचित क्षेत्र है, हम मेरे मदरा मुंडा राजा के राज्य में है और हम लोगों को ये सारी चीज़ों को हटाना भी आता है। मदरा मुंडा का आंदोलन जो था या हमारा भगवान बिरसा मुंडा का, अमर शहीद वीर बुद्धू भगत का जो आंदोलन था, हम लोग कानून को भी अपने हाथ में हम लोग ले सकते हैं। ग्राम सभा की शक्ति जो है, पेशा कानून की जो शक्ति, उसके आधार पर हम ग्राम सभा करेंगे। ग्राम सभा में हम पारित करेंगे और उसके बाद में इस व्यवस्था को हम बदलेंगे, यहाँ का जो अतिक्रमण जो कर रहे हैं, उसको हटा देंगे। आदिवासी नेता मन के कहना रहे कि गोटा छोटा नागपुर के, गोटा झारखंड के आदिवासी मन के विरासत, आदिवासी मन के पहाड़ मन, झरना मन, जल, जंगल, जमीन मन आरएसएस तथा हिंदू धर्म के संगठन मन लूट लेवे के चाहते हैं और लूटे के लिए हर प्रकार के प्लान करते आए। जब से मुंडा राजा मदरा मुंडा के फनी मुकुट राय के राजा बनालक, तब से देखल जाते कि नागवंशी राजा मन मुंडा आदिवासी मन के और दूसर दूसर आदिवासी मन के विरासत मन के सबके अपनाए लेलें, हड़पाए लेलें और आदिवासी मन के जे पहचान है, से पहचान के नष्ट कर देवे के। प्लान करते आवत हैं और धीरे धीरे सब पहाड़ मन, जहाँ आदिवासी मन अपन प्रकृति के पूजा करत रहे, से जगह मन के भी आरएसएस तथा हिंदू धर्म के संगठन मन अमलाए लेते हैं और से लगे आज के ई मीटिंग में, सभा में आदिवासी नेता मन आह्वान कर रहे आदिवासी मन के कि ई जगह मन के हमें के बचाए के है और हमर अपन अस्तित्व के ई पहचान के हमेशा लगिन जिंदा रखे के है, ताकि हमार आदिवासी मन के पहचान सब दिन के लगिन रहे, हमार संस्कृति, हमार भाषा, हमार रीति रिवाज यह स्थान से जुड़ल है। इस स्थान मन अगर नहीं रही तो हमार पहचान बिल्कुल खत्म हो जाए और उखे खत्म करे चाहत हैं आरएसएस और हिंदू संगठन मन। ई बात के नेता मन बताल है और देखे पावा थे कि धीरे धीरे आरएसएस तथा हिंदूवादी संगठन मन कैसन आदिवासी मन के हर विरासत मन के मिटाए के लिए काम करते आवत है और से लगे आज के ई सभा में विशेष महत्व रहला कि अपन सरना धर्म के, प्राकृतिक धर्म के बचाए के लगी ई मुड़हार पहाड़ और दूसरा दूसरा स्थान मन के, पहाड़ मन के आदिवासी मन के बचाए के लगे और नी बचावे होले आदिवासी के पहचान, आदिवासी के अस्तित्व ही खत्म हो जाए। आशा करी राउर मन के ई अभियान में सब कोई के सहयोग मिली और हमार आदिवासी विरासत मन बचाए के रखे के लिए हमरे सफल हुआ। जोहार।